का 10 गाड़ी बलो अरे अरे तब भेज दा, सम्मानित करे को ही उन लोग का हमरा के माला ले ले बोले। वाह जल्दी भैया जल्दी। का भाड़ा ले ले बलो। एक काम करा, उन लोग के गलत रास्ता बता दा, उन लोग के गलत रास्ता बता दा। कह दा कि डॉक्टर साहब के पैंट में खाली नहीं के पास। ए मर्दे, जल्दी भेज दा। डॉक्टर के अपॉइंटमेंट न होला, तू कह तेरा पॉइंट खाली नहीं है। ए बाबू, जब तहरा पीछे 10 गाड़ी भाला बर्छी लेके लोग पीछा पड़ जाई नू, तो तोहरे पैंट में खाली ना रही, तोहरे लाल पियर हो जाई। हाँ तेज प्रताप भैया, नमस्कार भैया। रउआ जैसा सच्चा और अच्छा इंसान हम आज ले नहीं देखे। तारा खानी 420 आदमी हमू नहीं की देखे। बदला नु छोटा हन बात, आज ये 420 को आदमी लेखा देख ले तू। आई अरे तू गांव से निकलवा तब नु कोई के देखबा, तू तो बारह एगो कुआं के बैंक। डॉक्टर, वकील, इंजीनियर सब ऑल इन वन। इनका नाम का बा? बैंक। इनकर कबूतर नाम बा, लेकिन ई गांव के बैंक बने सबसे बड़का। इनका आदत है छोटी खैनी वाला। इनकर खैनी के इलाज हमरे एक दिन करे के पड़ी। हमरा हॉस्पिटल में जहाँ एक दिन अइले, इनका के जहाँ भर्ती कैनी हम कि तुरंत इनकी सीधा हो दी है। देखा बाबू, हमार प्रोफेशन ऐसा बा, पाखे आई मिस यू। हमार प्रोफेशन ऐसा बा कि हम लाखों लोग के देख ले बनी अभी तक। कैसे? अरे कुंभ में टीवी पर देख ले बनी। भैया बहुत अच्छा बा, का कहीं हम ऐसा ऐसा काम हमरा करते रहे के पड़ेला। रोजी रोटी के सवाल है भैया। कबू डॉक्टरी ना चलेला तो ओझाइती करे लगे नी, ओझाइती ना चलेला तो इंजीनियरिंग सीख ले बनी, तो चकारी आदमी करे थोड़ा सा ऑल इन वन। ऑल इन वन बाकी पाखे जी। रुआ के हम देखा तनी माइक्रोस्कोप लगा के, तो हमरा लगा था कि रुआ अंदर दिल नहीं है। काहे कि राउट दिल तो हम चुरा ले बनी, कहीं तो ऑपरेशन करके दिखा दिया ही ऑपरेशन थिएटर। ए मर्दे, पार्ट टाइम में चोरियों करे लगा? ना ना ना, थोड़ा सा माइनर फर्क। डॉक्टरी हम पार्ट टाइम में करेंगे, चोरी तो हमारे मुख्य प्रोफेशन। देखिए हम देखनी जब डॉक्टरी लाइन में डकैती होके लगल, तो कहनी ये जी जब डकैती डॉक्टर बन के लोग करे लगल, तो हम चोर बन के का दिया तो डॉक्टर बन के डकैती करी, तो तुरंत हम पूछ जाए कि डॉक्टरी बनेगा हमरा पड़े। लेकिन ये बात जान जा, चोरी हम लोग कल्याण खातिर करी ले। अच्छा तो एगो बात बताओ, तू डॉक्टर हुआ कि चोर? देखा हम तो पहले चोरे रही, लेकिन जो मजबूरी में हमरा चोरी के छोड़ के डॉक्टरी लाइन में आवे के पड़ गए। जब हम देखने की सारा डॉक्टर डकैती करे लगल, चोरी करे लगल, तब हम कहनी कि जब सफेदी से चोरी डकैती होते बता काहे खातिर काला धन बिटरल जा, तो तुरंत हम बुझे कि चोरी करे के फेरा में लाग। काहे कि चोरी करे में जेबा बहुत समस्या बा, बहुत रिस्क बा, हमेशा अंडरवियर में रहे के पड़ता है। मर्दे अंडरग्राउंड होला भल रहते। अगर हम ग्राउंड में रहे तो सरकार हमरा के देख ना ली, साटा वाला लाइट लगे बा। सारा हम न्यूज में देखी ले बाबू, सरकार ऊपर साटा वाला लाइट लगा के दिले बा। कजने कौना साउंड वाला के साटा वाला लाइट बनले बा, ये फेर में हम लागल। यही से हमनी के सारा आदमी जो चोर समाजवा अंडरवियर हमेशा रहेला, सारा सियार के लोमड़ी के बियर में हमने लुकाई रही। अच्छा ई बताओ कि तू डॉक्टर कैसे बनलो? ई बात तो बहुत बढ़िया पूछला बाबू। तो बताओ का बात बा कि हमनी के जौन बिजनेस बा उतारे से साफ सुथरा बिजनेस बा ना। हमनी के बिजनेस में देहात में निकले के पड़ेला, शहर में चोरी करे खातिर। तो का होला कि कबो कबो जे बात चोरी करते में आदमी धरा जाला। और जब हमनी के चोरी करते में धरा जानी सा बाबू, तो पब्लिक बहुत प्यार दुलार देला, हम बहुत प्यार दुलार देला। अतना ना प्यार दुलार दे देला कि 2-4-5 दिन हमनी के एकदम बढ़िया गद्दा पर हॉस्पिटल में सुते के पड़े। अब पूछ जाए कि वो सिचुएशन में हमनी के बहुत डॉक्टर के भरने से, बहुत डॉक्टरी में पैसा गल हमनी के, तब पूछ जाए कि प्रत्येक टका के 100 टका देते रहे हम। तब जाके हमनी के पूरा चोर समाज के एगो अंडरवियर मीटिंग भइल हाई कमांड। ओकरा बाद हमनी के एगो पुल के नीचे खुल के लोग सपोर्ट कैलक हमरा के, तुरंत सबका सोझा हम डॉक्टर इंजीनियर ओझा। अरे महाराज तो डॉक्टर हम, इंजीनियर काहे ला बननी? इंजीनियर इंजीनियर ना रहे तो काल होइले हमरा मोटरसाइकिल के लॉक तोड़ के चोरी करे के रही, तो इंजीनियर वाला दिमाग लगाए के पड़ी जी।
मुझे डॉक्टरी से काम चली वो से हम इंजीनियरिंग के दिमाग लगैनी इंजीनियरिंग भी कैनी हम मोटरसाइकिल के लग तू देखा तो फिर ओझा काहे के बन बहुत बढ़िया प्रश्न तू कैला ओझा भी हमरा बने के पड़ गए का भइल कि जब चोरी बढ़े लगल गांव समाज में चारों तरफ चोरी के हमनी के प्रकोप फैला देनी सब तब का भइल कि लोग ओझा बुलावे लगल बाहर से बाहरी ओझा आवे लगल सब जानकार जानकार और लगल सब कटोरा हकवावे एगो कटोरा तो हमारा पीछा लागल रहे पूरा हम भागत नहीं कटोरा पीछे दौड़ता हम भागत नहीं कटोरा पीछे दौड़ता एकदम हम पूजा के धाराए धाराए रहे तो तुरंत हम दिमाग लगन के आहे दादा हम तो चोरो न हई आ तुरंत कटोरे में चोरा के गायब कर अब ओझा राम हमरा के चोर पकड़ता के कटोरे में गायब हो ई सब बात बा ओकरा बाद हमने कहीं से ना जी कहीं ना कहियो हमने धारा जाम सब तो ओते फिर वही पुल का नीचे लोग खुल के सपोर्ट कैलक आ सबका सोझा हम बन गनी ओझा ए महाराज तोरवा बड़ी खतरनाक आदमी बानी जी तो इलाज के करी ले इलाज अभी वो समस्या बताई तुरंत इलाज हो जाई रहू हमार जो इलाज बा समस्या के अकॉर्डिंग होला हमार इलाज बा जो पहले समस्या के अकॉर्डिंग होला फिर ओकर डिकोडिंग होला ओकरा बाद यूट्यूब से लोडिंग होला यूट्यूब से यूट्यूब वाला भाई डॉक्टर है हम झूठ के ना का बोली हम देखी लेकिन ओकरा बाद भी हमारा पूरा करियर में वो देख ली तो 9 आदमी का ऑपरेशन करनी बानी अभी तक जब से 15 आदमी मर चुकल 9 आदमी अरे बाप रे 9 आदमी के 15 आदमी के हो जाई हो 9 आदमी का ऑपरेशन करनी 15 आदमी मर गए ठीक है वो कैसे देखी कुछ आदमी जेबा ऑपरेशन करते में मर जाला और कुछ आदमी सीए में मर जाला तो दोनों के एक में तो नहीं जुड़ सकत अरे तो केहू जिंदा बाचल बा कि ना तारा क्लिनिक में से हाई पूरा दुनिया जिंदा नहीं जी जे हमारा लगे नहीं क्या होती इलाज करावे हैं तू घुमा तरह साक्षात आवा कब इलाज कर दी तोहरो हमरा के तो बकसिए दो देखो सब कोई मरिए ना जाला कुछ लोग के पुणे में भी जन्म हो जाला पूना में जन्म होला हाँ जब मरला के बाद फिर से जन्म होला तो ओकरा के पुणे में नहीं जन्म कहल जाला अरे ओकरा के पुनर्जन्म कहल जाला अच्छा हाँ उहे पुनर में जन्म हो जाला कुछ हम एकर पूछा कि हमरा लगे बहुत बढ़िया उदाहरण बा, एकदम तुम विश्वास कोई ना कर लगे पुणे में जन्म होने पुनर्जन्म होला लेकिन हम प्रत्यक्ष देख ले बानी का भइल हमरा लगे एगो रोगी आयल पहला दिन जब आयल ओकर पूरा परिवार हलवाल रहे एकदम बाप बाप चिल्लाते रहे लोग कि डॉक्टर साहब रुआ देखी जब हम रोगी के देखे गए नी बाप बाप चिल्लाता दादा दादा चिल्लाता एकदम छटपटा रहल बा एकदम पूछा कि मछली जैसा हम देखनी तो कहनी बड़ी एकर सीरियस हालत बा बम्बे बनारस से दौड़ के आ गए रहे लो वापस अच्छा तब इंजीनियर ओझा के खोजलक लो डॉक्टर इंजीनियर ओझा के लगे आयल लो आ कहलक लो कर जोड़ के डॉक्टर साहब 55 लाख रुपया झोंका गइल बा एकदम झोंका गइल बा रउई अब कुछ करी रौड़े इनका के पार घाट लगाई त कहनी कि एकदम बिल्कुल उनका से 3 लाख रुपया लेनी अच्छा 3 लाख रुपया लेनी आ एकदम इलाज में हाथ लगा दे अब वो जाके मात्र 15वां दिन है हाँ जैसे 15वां दिन होता कि एकदम जगह धके अस्थिर हुई मैं ठीक को देलो एकदम ये महाराज जौन आदमी पहला दिन आए रहे बाप बाप चिल्लाता दादा दादा चिल्लाता मछली सब तड़पता वो आदमी 15वां दिन एकदम हिलतो नहीं थे एकदम देखा नहीं तो आला लगा के धक धक धुक धुक पूछो ले करत बुझेंगे इतना अस्थिर हो गए कि उनका सांस तक ना चलता अरे बाप रे माने वो मर गई तो मैंने मरे के तो सबका नहीं बाजी एक ना एक दिन तो मरवे करी लेकिन बीमारी से तो ना नहीं मर देनी हमार कहना नहीं है सिद्धांत कि कोई बीमारी से ना मरे के चाहिए भले वो इलाज से मर जाओ लेकिन बीमारी से यही चीज हमारा लगे इलाज से आदमी मरेला बीमारी से कोई क्या भइल भाई कबूतर भाई तन ध्यान से सुनिए कहानी का भइल कि उनका खून चढ़ावे के रहे जब आयल रिपोर्ट के बी पॉजिटिव खून चाहिए अब हम लगनी हाथ मुड़ी पर धके के भाई बी पॉजिटिव खून कहाँ से आओ बी पॉजिटिव बने का होला हमरा तो बुझाते ना रहे तब हम लगनी सोचे तो कहनी ये जी नर्स का हाथ में हाथ धके सोचला से काम ना चली दिमाग काम ना कर रहे तो तुरंत नर्स का दिल पर अपन दिमाग धके लगनी जब लगनी हम सोचे तो तुरंत हमारा दिमाग में एगो आइडिया आई ये जी बी मने का होला ए पॉजिटिव रही तब नु ए फोर आदमी के खून तो बी मने लगनी सोचे तो तुरंत दिमाग में बी मने बी फोर बोका लगनी सब बोका के खून खोजे
अपन नर्स के दौड़ा देनी और लेकिन देखी कुदरत के करिश्मा कपूर, कुदरत के करिश्मा अरे कपूर करिश्मा देखी होला, करिश्मा कपूर ना होला। ना होला। करिश्मा कुदरत के करिश्मा कपूर बारी की ना, झूठ मत बोला। तुरंत का भइल कि ओकरा के जैसे बोका के खून चढ़ाओ तनी त कुदरत के करिश्मा कपूर देखी एने ओकर प्राण छुटल और उन्हें हमर बकरी बचा दे दिल तो ओकर पुनः में जन्म हो गल कि ना हो गल, माने पुनर्जन्म हो गल। तो ओकरा बाद का भइल? ओकरा बाद का होई? ओकरा बाद बुझे कि बकरी के बच्चा खूब सुंदर एकदम एकदम उनका के लपेट उपेट के ओकरा पोता के बोले नहीं खूब सुंदर केबिन में कहनी कि बाबू हईला तहार बाबा भइल बारे जासू ढबढा बाबा। लेकिन का जाने का भइल ओकनी कि हमरा के बड़ी मार मरला सब। इतना बढ़िया हम काम कर तहार उहे कम होए बा नेताजी। हम जातनी ई मुआ दी मर्दवा, हम जातनी कहाँ? ना ना ई महाराज मुआ दी। चुनाव फिर इलाज लड़वा दे बैठा नहीं चुनाव बैठो चुनाव तू बैठा भैया। वही से पसंद हो। बैठो जा। लेकिन हम का पूछता नहीं कि जवन पैसा बाकी रहे वो मिलल कि ना? पैसा हाँ पैसा तो हमरा बुझ जाई कि बहुत पैसा मिलेला लेकिन सब हमरे देह पर कर्जा चढ़ जाला। अब बुझ जाई कि बहुत मार मरला सब पैसा ना मिला लेकिन पैसा के घर कतला से हमरा घरे इतना ना मार मरला कि कुछ रुपया हमरे देह में लाग गए। 3 लाख रुपया के ले रही बुझ जाई कि सारा पैसा हमारे हॉस्पिटल में दे दिले। अर्जेंट थोड़ा सा कॉल आई। हेलो का लोग भाला बर्ची लेके चल ले बा गांव में घुस गए। 1 मिनट हम निकलता थोड़ा सा भागे के पड़ी हमरा के आगे आती भागे के पड़ी ना तो 10 गाड़ी भाला बर्ची लेके आओ तरह से केस गड़बड़ा दिले मैंने थोड़ा सा आओ तरह से उन्हें से भागे दी हमरा के ना आवे दो तब भाग ना भैया बहुत तो पहले आवे दो। अरे बाप रे भैया पकड़ो सिपाही पकड़ो।